ओलग्गी कुँड़ुख़ वर्ल्ड कॉन्फ्रेंस नू निम्है ओर्मा पहयर गे एन परिछादन, निम्है स्वागत रई कॉन्फ्रेंस नू। इन्ना ता नम्है विषय रई सहरे कालर रऊ कुँड़ुख़र पद्दा खेप्पा मल बरनर और ई चड्डेम नम्है संस्कृति और कुँड़ुख़ कत्थन मोधरआ लगनर। जोहार से। हाँ। गोड़ लगी। गोड़ लगी। हाँ, बहुत दव कत्थन बाचकय। तो नीन तेंगा कि जैसे नम्है पद्दा ता पढ़चका लिखचका आलर बड़ा तेकन नू गा नम्है अयंग बगर और पद्दा खेप्पर गही सहायता ती आलर लिखनर, पढ़नर, टूड़नर, कोहा आल बन्नर कि गेच्छा गेच्छा चइल कानर। तो आर गे गा फर्ज बनी मला कि पद्दा खेप्पा नू बरना चाहिए, एड़पा नू बरना चाहिए और रीति रिवाज, संस्कृति और अपन कत्था बत्तन कछनखरना चाहिए। अगर बरआ बल लखोर एकासे, कोहा आल बरनर कानर, तो नीन एन्देर बअदय ई कत्थन? नम्है कुँड़ुख़ आदिवासी, मतलब अपन रोजी रोटी, अपन कूल पोसआ या तो इन्द्रिम बआ। हाँ। या तो अपन कोहा शिक्षा या तो बिजनेस। इन्द्रिम भी नना गे, आगे परदा गे। ईद दव कत्था है कि आगे परदना बहुत जरूरी रई और बात आगे मा परदो तो नम्है पीढ़ी एकासे आगे परदो। ईद बहुत जरूरी रई, लेकिन संगे संगे जैसे नौकरी चाकरी मंजा या तो बिजनेस मंजा, ईद मंजका गही बाद नू आलर एड़पा पाली मोधरनर कानर। मोधरनर गे रई कि यार तंग्है संस्कृति और समाजिन के बारे नू बिल्कुल मोधरनर कानर। आर गे ए मल लगी कि एम्है किय्या भी नीकिम रअनर, एंग्है समाज भी रई, एंग्है संस्कृति रई, एंग्है भाषा रई, आ चीजन ध्यान मल ननर। तो इदिन बहुत ध्यान नन्ना गही जरूरत रई। चाहे एकअम कोहा मंजका, एकअम कोहा पद नू रआ नका और एकअम बिजनेस नना लका। एन्देरगे कि एरे तक नम्है कुँड़ुख़र हूँ हुरमी गुसन रअनर, जैसे किय्या लेवल ती लेके मइय्याँ लेवल गूटी। लेकिन पता मल लगनर, एन्देरगे पता मल लगनर क्योंकि अपन भाषन होरमन धीरे धीरे मुंजरनर। मुंजरआ एन्देरगे लगे कि नाम ई कत्थन कछनआ मल लकर देख, मान लीजिए नाम अपन एड़पा नू या तो पद्दा नू या तो अपन परिवार नू ई कत्था ती मा मना लगी। और नाम दूसरर भी जैसे नीकिम ख़क्खरर भी केरर तो आर गे जल्दी से नाम अपन भाषन मा थोड़दर। ईद नम्है होरमी ती कमी मना लगी। बाकी अदर कास्ट नू एरा, जैसे निंग्है एरा बंगाली नू एरा, एकअम मतलब स्टेट की बात नना, एकअम जातियर की बात नना, तम्है या तो बिहारी नू एरा, are scan नू भी ख़क्खरोर आर तुरंत अपन भाषन शुरू नन्नर। ताकि अब भाषा शुरू नन्नर ते आना तार की मैं नाम गा गेच्छा रअदत का अख़दत, उसके बाद नू भी बात मा नन्दत। तो इदिन बात नना की बहुत जरूरी रई, ताकि नम्है ख़द्द ख़र्रा समाज संस्कृति इदी के माध्यम ती बचरओ। और पद्दा एड़पा काना भी बहुत जरूरी रई, एन्देरगे कि अगर मा कओत तो नम्है संस्कृति और भाषा एकासे अख़ोत, नम्है धर्म करम एन्दरा हिके अदिन एकासे अख़ोत। हाँ, एकदम सही, सही कत्था। पूर्वजर जो ख़ल्ल उखड़ी उर्मी चीजन, ये सब चीजन अख़ना चाहिए और ये अख़ते हुए अपन समाजन परदना की कोशिश नन्ना। हाँ, बहुत बढ़िया कत्था बाचकय कि पद्दा बरओय ता मला अख़ोय एन्दरा नम एरोय खोजोय और पुछरओय। तो भाई सत्यनारायण उराँव की कत्था ती सहमत या असहमत या तंगआ कत्थन हूँ नीम बआ ओंगदर, तो एन अक्कु समय चिअदन प्रदीप उराँव की। हाँ, प्रदीप उराँव। प्रदीप उराँव। धर्मे होरमारिन। हाँ, जय धर्मे। तो एंग्है बअना रई सर, जैसे नम्है आलर जैसे बहरी नौकरी चाकरी नू कानर, जैसे, तो आरिन जरूर बरना चाही, तब देहात ता आलर हूँ या फिर साइड नू जैसे सर्वसाधारण आलर हूँ एरोर अख़ोर के हाँ कुँड़ुख़र हूँ कोहा आलर रअनर और आर हूँ थोड़ा सा मतलब पैसा कौड़ी वाला आलर रअनर और तब अख़ोर के हाँ होरमा आलर, कुँड़ुख़र हूँ आगे बढ़रआ लगनर बअर के सोचोर हूँ और अपना एड़पा खेप्पा बरओर होले, अपना भाषा भाखन मा मोधरओर, एंग्है बअना रई। बहुत बढ़िया प्रदीप उराँव भाई, नीन दव कत्थन बाचकय कि पद्दा खेप्पा बरना की आर गे गा गाइड हूँ नन्ना चाहिए, है ना? लेकिन मल बरना। हाँ सर, जैसे, हाँ, और अगर कोहा बन्नर तो थोड़ा सा पद्दा खेप्पन मोधरनर कारनर, तो एम्है रिक्वेस्ट रई कि आर गे कम से कम बरना चाहिए, तब दूसरा जातियर हूँ एरोर कि हाँ, ईर गही मतलब जाइत नू हूँ रअनर, मतलब कुँड़ुख़र हूँ बर बिजनेस नू आगे या फिर और इन्द्रिम चीज नू आगे बढ़आ लगनर बअर के सोचोर आर हूँ। हाँ, होले पद्दा ता आलर गे हूँ एरर के अच्छा लग्गो कि भाई, एम्है पद्दा ता आलर कोहा नौकरी नन्नर, और गेच्छा अड्डा नू रअनर, और बरना की आर ती पद्दा नू बरअर की बुजुर्गर ती, पच्चो पचगिर ती, एड़पा नू, चाहे ख़द्दर ती, कुँड़ुख़ नू कत्था कछनखरना चाहिए। ई मला कि कोहा बंचका के नीन आल शहर नू रअदय, तो आर ती हिंदी ती टोकओय, होले गा बेली एकासे आर हिंदी कछनखरओर का, पद्दा ता आलर गा भाई, छोटे आलर और पद्दा ता आलर हिकनर तो आर नीन हिंदी कछनखरओ तो आर लदरओर मला। तो निंगा गे पहल नन्ना चाहिए, ने कोहा आल हिकदर बहरी नू रअदर आर गे पहल नन्ना चाहिए कि नीमिम टोकआ हिंदी, कुँड़ुख़ कत्था ती। होले पद्दगियर हूँ, अरे कुँड़ुख़ कछनखरदस बअर के आर हूँ कुँड़ुख़ नू कछनखरओ। हाँ। तो बहुत धन्यवाद। और एन्ने हूँ मनी सर, जैसे कि बहरीन ती नीन बर बिजनेस ननर की बरओय होले, आर छोटे आलर गे लग्गी कि का जनी ईस टोकोस कि मा टोकोस, अन्ने हूँ लग्गी। से ले आर अख़आ लगनर कि नम्है समाज ता आलर हिकनर तो आर गे कम से कम टोकना चाहिए कि हाँ, नीम एकासे रअदर, तो आर टोकोर होले आर गे हूँ लग्गो कि हाँ, मतलब, छोटे आलर में हिकदम अन्नु हूँ ईर कम से कम बात तो नना लगनर बअर के आर गे जिया नू ठीक लग्गो थोड़ा। हाँ, हाँ, आर गे हिम्मत बढ़रओ, कछनखरआ गे, एन्देर, उत्साह बढ़रओ। हाँ, तो प्रदीप भाई, निंग्है गुसन ख़ोख़ा बरओन, समय ख़क्खरओ ख़ोख़ा बरओन, एन अक्कु कादन चंदा उराँव गुसन। चंदा उराँव, तो नीन जे नम्है विषय रई, अदी के बारे में तेंगा बआ, सुझाव चिआ। जय धर्मेस दा। हाँ, जोहार, जोहार, ओ लग्गी। हाँ, ओ लग्गी। हाँ, तो विषय दा अक्कुन तो हाँ, नम्है एन्देर विषय रई, अदिन बुझुरा लगदय मला। हाँ, ओंगोन तेंगा दा, एन मा बुझुरा लगदन, ओंगोन तेंगा, उसके बाद ओंगोन तेंगा लगदन। हाँ, नम्है राजू उराँव। हाँ, राजू, इन्ना नम्है कत्था कछनखरना की विषय रई कि नम्है पद्दा खेप्पा ती आलर पढ़आ लिखअर की शहरने नू कानर, कोहा कोहा शहर दिल्ली, मुंबई, कलकत्ता गुट्ठी कानर, कोहा कोहा नौकरी गुट्ठी नन्नर, लेकिन पद्दा बरनर भुलुरनर कानर आर, मल बरनर पद्दा गुट्ठी। तो पद्दा खेप्पा मल बरनर ई चड्डे नम्है भाषा और संस्कृति नर मोधरआ लगनर, ध्यान मा चिआ लगनर। तो ई कत्था नू निंग्है एन्देर बअना? सही बात है दा। जैसे अक्कुन नम्है आलर काला लगनर, पद्दा खेप्पा काला लगनर, बहरी कमआ काला लगनर, आर तो काला लगनर, लेकिन जो पद्दा नू रअनर अक्कुन नम्है भाई रअनर, टूड़ा लगनर, बच्चा लगनर, आर हूँ थोड़ा सा आ व्यवस्था आय लायक मन्नर उम्र ता जोखर ऐसा रअनर मला दा कि जब भी कुछ पद्दा नू जैसे नम्है करम बरचा या जितरिया बरचा या इन्द्रिम बरचा, तो नम्है जोखर अक्कुन एन्देर मनर कि आप नम्है जो संस्कृति अइय्या भाग मा होनर। अतु पता मला एन्देर सोचनर कि अखड़ा नू बेचा गे आरिन लज्जे लग्गी, न जाने एन्देर लग्गी कि सामूहिक जो कुछ भी कार्यक्रम रई या आगे से आर चुखो मना करना। फिर असन हूँ अगर दूसरा कुछ और प्रोग्राम रई, तो बढ़ चढ़ के आर भाग होनर। हाँ, तो मतलब कि बहुत जरूरी रई, अक्कु नम्है जोखर भाई बहिन जो रअनर। हाँ, मतलब कि आर जे बरनर पद्दा खेप्पा, तले अगर नलना बेचना रई, चाहे इन्द्रिम भी परब त्योहार गुट्ठी समारोह मना लगी, होले आर गेच्छा ती दर्शक बनर कानर, है ना? हाँ, एरनर, गेच्छा ती एरनर बअनर कि अरे साला एंग्है तो एन औंदा कोहा आलन हिकदन, पैसा कौड़ी कम बाचका रअदन, है, ऊ सब गाँव घर का हन्नी एड़पा पल्ली ता नलोर बेचोर की एंग्है तो थोड़ा मतलब जरूरी रई। इस टाइप की बहुत आलर ईरका रअदन, बहुत ही स्थिति अक्कुन डैमेज रई। और उनके चलते एम जोखारिन हूँ बहुत गुसन कुद्दा लगदम और तेंगा लगदम कि भाई नीम इन्द्रिम नना, नौकरी चाकरी नना या मा भी नना या कुली कबाड़ी इन्द्रिम नना, लेकिन जब भी निंग्है कुछ भी कार्यक्रम सामूहिक बरई मला पद्दा खेप्पा नू, अइय्या जरूर ती जरूर नीम भाग होआ। से ले एम बहुत ही, जैसे प्रदीप भाईस मंजस और सनी भाईस रअदस, आस गने एम बहुत कुद्दम पद्दा खेप्पा नू, जोखारिन हूँ बहुत, एम्है जितना संगे रअनर आरिन हूँ बहुत एम तेंगदम सिखबादम। तो ओन्टा डंडी हूँ एन थोड़ा सा एन पाड़ा अथी चाहा लगदन, थोड़ा लिखचे लगदन, चेपी ता जोखन, मतलब जरूर, एक जरूर, जरूर, नम्है समाज नू। एकदम नीन दो लाइन नू पाड़के, दो लाइन नू मला, बग्गे लंबा अमके। हाँ, दो लाइन नू। हाँ, दो लाइन नू पाड़ा लगदन ता। चिंता जोकर होस मला ननर, चिंता मला ननर। जोकर होस मला ननर, चिंता मला ननर। अरे भैया रे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ने बछाबओ, बहिन रे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ने बछाबओ। ई लेखा डंडी हूँ थोड़ा मिक्स कर दन दा, दिन और दौले तीन या काम नना लगदन। तो देखा से नम्है अक्कुन जोंख़र रअनर, जोंख़र पेल्लर सबसे एन बओन कि नम्है भाई गर रअनर मला आर बहुत ही ख़ोख़ा रअनर दा। हाँ। नम्है बहिन गर रअनर आर तो नम्है बहुत जे नम्है रीति रिवाज रई अदिन बहुत गुट्ठी तक बछाबआ की उइकर रअनर, लेकिन नम्है भैया रअनर आर बहुत ही ख़ोख़ा रअनर, ना डंडी अख़नर, ना खेल अस्सा अख़नर, ना बेचा बलनर, एकासे बछाबओ, बहुत ही चिंता सोचना घुखना की जरूरी रई, बहुत ही। हाँ, और खास करके जो अक्कुन टूड़ा बच्चा रअनर, आरिन तो एकदम नम्है बहिनर हर क्षेत्र नू आगे परदा लगनर, पढ़ना लिखना नू हूँ, हर क्षेत्र नू आगे लगनर, हर क्षेत्र नू आगे लगनर, रीति रिवाज नू, भाषा नू, उर्मी चीज नू परदा लगनर। सब चीज नू, सब चीज नू। नीन सही बआ लगदय। और आर मइय्याँ ओन्टा बआ लगदन दा। अक्कुन एकासे जैसे पद्दा खेप्पा नू अन्नी मनी कि जैसे एखन बहुत अड्डा नू एखन अक्कुन एम्है बहिन गर कानर असन जे नम्है पद्दन तरा रअनर बुद्धिजीवी आलर आर बहुत गुसन आरिन रोक हूँ लगबानर कि मला निमन असन मला काना, एन्ने मला नन्ना। और आ गुसन नू आरिन नू अगर होवय तो आर मा कालोर, लेकिन जो नम्है आयो गर बहिन गर कानर आरिन बअनर कि नहीं, ओते नखो जाना तो हिंचे, ऐसन नखो करे, उसन नखो करे, हेन तेन बहुत किसिम ही बअनर। लेकिन आर मा सोचनर कि से अक्कुन जे थोड़ा मोड़ा बछरकर रअनर, एम्है बहिन, एम्है आयो गर ही चलते हूँ बछरकी रई। नहीं तो नम्है बाबा गर, भाई गर तो एन्दरा हूँ चिंता दिम मल्ला। एकदम सही कत्था बाचकय, अक्कु होले निंग्है कत्था दौ रई, एन काला लगदन फिर से प्रदीप उराँव गुसन, असन काहे कि ओन्टा बहिन हूँ एथरआ लगी, तो आ बहिन ती अर्जी रई कि आ बहिन हूँ नम्है विषय के पैस नू होते गो। हाँ, एंग्है कोहा दई हिके ईद। अच्छा, अच्छा। जय धर्मेस सर। हाँ, जय धर्मेस सर। जय धर्मे, जय धर्मे। एंग्है नामे सुकरमुनी हिके सर। अच्छा, दव नामे रई। निम्है कछनखरना, निम्है हनी वीडियो ई हनी ईरकन मला तेंगा हूँ दव लग्गिया ते एन हूँ एरा गे बरचकन, मेना गे बरचकन एन हूँ करदन सामने, प्रदीपेस गने। अच्छा। प्रदीपेस एंगन ती सन्नी हिकदस। ओ, हाँ। तो अच्छा, नम्है जे, नम्है आलर, नम्है कुँड़ुख़र पद्दा खेप्पा ती बहरी कानर, कोहा कोहा नौकरी चाकरी नू कानर, कि पद्दा खेप्पा मा किर्रनर, तो एन्ने नम्है भाषा मुंजुरआ लगी का, निंग्है एन्दर बअना? हाई सर, एन्ने तो भाषा नम्है मुंजुरआम लगी, एकासे कि होरमर कानर, बिछड़नर कानर, लेकिन भाषा न हुरमिन अम्बते कानर। एकासे कि अक्कुन एन नौकरी नना लगदन ते कुँड़ुख़ कत्था भाषा तो एन मा कछनखरओन, एन हिंदी तो कछनखरओन, अन्ने सोच उइनर। मतलब एन साहेब बंचकन केरकन सोचनर बा। हाँ, एन तो साहेब बंचकन केरकम, तो गाँव देहात ता आलर तो खेती बारी नू नलख नन्नर, तो एकासे आल हनी हिंदी अख़ओर की टूड़ना बचना अख़ओर बअर की आर सोचनर, और आर गने हिंदी मला, हिंदी कछनखरओर कुँड़ुख़ कछनखरना अम्बनर चिअनर भाषन। अन्ने ती नम्है भाषा तो हुरमी बेड़ारनुम कालगी। अच्छा बहिन, निंग्है गे बहुत बहुत धन्यवाद। निमा गे दो बार समय चिच्चकन, अक्कु एन काला लगदन कुलदीप तिग्गा गुसन। हाँ सर, धन्यवाद। हाँ, कुलदीप तिग्गा जी, हाँ, कत्था मेंदरा लगी या सुन पा रहे हैं आप? मेंदरा लगी। ओ लग्गी, ओ उर्मिन ती पहले गा, हाँ, ओ लग्गी, उर्मिन ती पहले गा, एंग्है तरती निमन होरमारिन, जे भी कॉन्फ्रेंस नू रअदर होरमारिन एंग्है तरती ओ लग्गी। ओ लग्गी। जोहार। एन इन्ना, ई नीम जे विषय चिच्चका रई, संस्कृति अरा भाखन मोधरआ लगनर। एन बओन ओन्टे व्यक्तिगत विचारधारा और ओन्टे सामान्य विचारधारा और ओन्टे जे जानकारी जे अलग-अलग राज्य ती इकट्ठा नंजकनर। कि एन्दा बग्गे आलर मोधरआ कालगनर। इदिन मला एकदम संक्षेप नू बाके, सबसे पहले गा। संक्षेप नू बाके, है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। ईद ओन्टे रुचि ही कत्था हके, दुनिया नू नम्है कुँड़ुख़र एकसन की फैलर कानर, आर अक्कुन कुँड़ुख़ कत्था कमआ लगनर, ईद बहुत दव कत्था हके, लेकिन जे नम्है संस्कृति नेग नेगचार अबड़न भुलरआ कानर, एन्देर ना कि भाखन कटिक भुलरआ लगनर, मोधरआ लगनर। 100% गा मला बओन, लेकिन अक्कुन जको स्टेट ही स्थितिन एरोय, राज्य स्थितिन एरोय होले कुँड़ुख़ कत्था गा कमआ लगनर, बेंजा काजी मना लगी, जनम मरन मना लगी, लेकिन पहें अपन अपन पद्दा खोप्पा ता बेसे रीति रिवाज मल मना लगी। इदी ती लग्गी कि वाकई नुम धीरे धीरे नम्है आलर जे बाहरी काम नना काला लगनर, आर बग्गे उल्ला पद्दा काली ख़न्ने एड़पा काला पोल्ला लगनर, और इनके आसाम तर पुरखा परिया तिम, और अक्कुन नौकरी नू आलर बाहरी ख़द्दर उरखनर, तो विदेश काला लगनर, तो उर्मी अड्डा एन्ने माहौल मनला कि उर्मी अड्डा तम्है नेग नेगचार भाखन कम की। ईद ओन्टे प्रभाव मने, ओन्टे ग्लोबल परिवेश ही ओन्टे प्रभाव मना लगी। आद ओन्टे कत्था हके, लेकिन भारत नू रअना गूटी गा नम्है कुँड़ुख़र जको अड्डा रअनर, आ हिसाब ती गा नम्है कुँड़ुख़ आलर गे खुद कत्था कमना रई और नम्है आलर गे बेद्दना रई और नम्है नेग नेगचार अनुसार नम्है बेंजा काजी, जनम मरन ही जे रीति रिवाज मने एन्देन अपनाना जरूरी मन्ना रई। मलता होले नाम हमेशा नकारात्मक भावना नम्है आलर ही प्रति, भाखा ही प्रति, संस्कृति प्रति रओ होले नम्है भाखन कभी आगे बढ़ाबआ पोल्लोत। नम्है भाखा गे नम्है प्यार मन्ना चाहिए, रुचि मन्ना चाहिए। नेकाम गे रुचि रई होले आस कत्था कमआ हूँ अख़ोस, और सिखरआ हूँ अख़ोस, सवाल मेना हूँ अख़ोस, बल्लोस होले हिंदी ती हूँ मेनोस, अंग्रेजी ती हूँ मेनोस, या शब्दन सिखरोस। और लिपि अख़ोस, और लिपि ती टूड़आ हूँ अख़ोस। अक्कुन एरदन ख़ने एंगा गे दुख मा लग्गी। एंग्है ओन्टे सपना रहचा, एन तीसरी क्लास नू पढ़ा लिखा, तीसरी नू मला, दूसरी नू, ख़ने ए ख़ो, बी ख़ो बआ लियस ओन्टे भीमसला ता पुरु नारायण बआ लिकम। लेकिन अक्कुन आ एंग्है ख्वाहिश पूरा मंजा केरा। शायद धर्मेस होरमर गे बलि खोलचका रअदस। नमा गे एरा एका खिड़की नू नम्है भाखा ही उन्नति मना लगी, संस्कृति ही उन्नति मना लगी। नाम एकअम हूँ अंग्रेजी पढ़ओत, या तो हिंदी पढ़ओत, या तो बाकी भाषा हो। एंग्है अलग-अलग भाखा नू बहुत रुचि रई, फोनेटिक्स नू बहुत रुचि रई। अच्छा। आंगे ती एंगा गे एकअम भाषा सिखरआ गे मुश्किल मा लग्गी, व्यक्तिगत। लेकिन सामान्य अक्कुन एरोय होले, उर्मी दुनिया नू ता कत्थन एरोय होले, कटिक आलर मानिम एड़पा मल किर्रा लगनर, मल किर्रना चलते धीरे-धीरे तम्है भाखा नू मोधरआ लगनर। ई तेंगा। हाँ, तो कुलदीप भाइयो, निंग्है गुसन ख़ोख़ा बरओन, अक्कु एन कादन, ओन्टा भाइयोस रअदस, नामे आस गही बरआ लगी गैलेक्सी J7 Max। आस गही एन्ने नामे एथरआ लगी। तो आस गे मौका चिरई कि नम्है विषय गही, जे इन्ना विषय रई, अदी गही पत्त नू निंग्है एन्देर बअना रई। हाँ, हेलो। हाँ, हाँ, ठीक रई, मेंदरा लगी। हाँ, एंग्है नामे उदय उराँव। हाँ, राँची ती। हाँ, उदय उराँव जी, एकासे रअदय? हाँ, होरमी कोड़े सर, निंग्है तरह तेंगा। अच्छा, ठीके रई। हाँ, अक्कु तेंगा निंग्है कत्थन। हाँ, कॉन्फ्रेंस नू होरमर बरचकर भइयो बहिनर होरमारिन ओलग्गी अरा जोहार। जोहार, तो जोहार। ई इन्ना ता कत्था नू पद्दा खेप्पा ती शहर नू कानर अरा भाखा अरा होरमी संस्कृतन मोधरा कानर। तो इदी ही चड्डे नमन घोखना पड़ारो का एम शहर नू कादम या आलर हूँ कानर, तो तम्है भाखन पद्दा खतरी या भाखन मा मोधरा खतरी गे नम्है आल ख़द्दारिन या नमन होरमारिन भाखन, स्कूल गुट्ठी जैसे कानर तो ने एका एका ख़द्दर इंग्लिश मीडियम नू कानर, ने हिंदी मीडियम नू। तो अन्ने लेखा are school कानर तो स्कूल ही दिम नलकन स्कूल ने एकाने तेंगनर अन्नेम कत्था नन्नर। तो अन्ने ती एड़पा नू एम रअदम तो एड़पा नू एम्है भाषन दिम कछनखरना चाही। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। अक्कु एन कादन गैलेक्सी J6, Galaxy J6 आस गे गुसन समय काली। गैलेक्सी J6 निंग्है नामे मल एथरआ लगी। जोहार दादा। हाँ, जोहार, एकसी बआलदय? एन राजमहल ती राजू पन्ना बअदन। ओ पन्ना जी, बहुत खूब, खूब निंग्है तेंगा कत्था हाँ। के बहुत इच्छा रहचा है, हाँ। इन्ना बरचका बहुत उंदा नू। हाँ, और हाल चाल गुट्ठी बात ईद हिके कि सर कि एन, हाँ, उमरी ठीकेम रई निंग्है। हाँ, एन हूँ ठीकेम रअदन। निंग्है साहेब? हाँ, ठीकेम रअदन। एन निंग्है, हाँ, तो कछनखरना तो बहुत रहचा, लेकिन एन्दरा ना, एकसाने भाई थोड़े रअदम पलामू नू ना, तो टावर की बड़ा डिस्टर्ब मनी काली, इसलिए ठीक से कछनखरआ पोल्ला लगदन। ओ। हाँ। तो लेकिन इन्ना ता जो सब्जेक्ट रई नम्है, शहर नू रअर की पद्दा मा बरनर आ विषय नू। हाँ। और नम्है संस्कृति और भाखा की मदद नू। तो एन बअना चाहदन कि नम्है कुँड़ुख़र जो जितना भी जैसे एम्है विभाग नू एरा, एन पुलिस विभाग नू रअदन, तो एम्है विभाग नू ढेर कोहाँ कोहाँ साहेबर रअनर, आईपीएस रअनर, आईएएस हूँ रअनर, उसके बाद इन्नु धरा के डीएसपी हूँ रअनर, एसडीओ हूँ रअनर, लेकिन कुँड़ुख़ अबड़र हूँ एम्है गने हूँ अख़नर कि कुँड़ुख़स हिकदस, लेकिन कुँड़ुख़ मा कछनखरनर। जब कोहाँ कोहाँ आलर कुँड़ुख़ कछनखरआ गे इबगा अपना भाखन सरम नन्नर तो सन्नी आलर एन्दरा नन्नर। अबड़र सोचनर कि पढ़कम लिचकम ढेर कोहाँ साहेब एकदम अन्ने कत्था मल्ली। नम्है समाज गही उत्थान गे ले आदिम ओन्टा गुना रई कि एकसानिम कुँड़ुख़र भेंटारर, नेकिम भेंटारर, अबड़ा गने कुँड़ुख़ तुरु बात नन्ना चाहिए। हाँ, बहुत बहुत बढ़िया। अक्कु नम्है गुसन बछरकी रई सिर्फ 9 मिनट, 9 मिनट समय बछरकी रई। हाँ। तो अक्कु और नम्है संस्कृति के बारे में बअदन, नम्है संस्कृति के बारे में बअदन, जैसे कि नम्है परब मंजा करमा। करमा नू आलर शहर ती छुट्टी रहते हुए कभी कभी मा कानर पद्दा। एहर करम नू काले दर एन्दरा नू, असन तो हमरर अरखी झरा ओना दरी एन्देंग नाच गान नन्नर, बेमतलब की काले अनपढ़ आलर जाहिल आलर गुसन। इसलिए नमा इसन टाउन नू रआ, बादरी मा कानर। फिर असन काले होले बओर की, ए बरचका दय फलना, नीन अरखी झरा गुट्ठी ओन्ता लाल ओन्दरका दय की मला, नीन तो पुलिस नू रअदय। अजम किसिम की बात गुट्ठी नन्नर। हाँ। नन्नर की मला बआ साहेब। हाँ, नन्नर, नन्नर। इसीलिए आलर सोचनर की, हाँ, इसीलिए बअदन कि इदिन कुछ भी बअनर, लेकिन निंग्है अपना समाज हिके तो निंगा तो पद्दा कालंग लगो। अपना संस्कृति, अपना भाखा निंगा तो उमरिन ती कोहा नीहू निंग्है एड़पन ता अपना भाखा हिके तो अदगी बारे में तो सोचा लगो। अच्छा राजू भाई, इसीलिए राजू भाई, थोड़ा सा ब्रेक नना लगदन निंगन, काहे कि समय बहुत कम रई। एन अक्कु समय चिआ लगदन, रियल टाइम 5 प्रो लिखचका रई। तो आस गही नाम मा एथरआ लगी। हाँ, समझारकन, समझारकन। अच्छा, अच्छा। एने जमारिन जय धर्मे। भोपाल ती बआलदय मला? जमारिन जय धर्मे, भोपाल ती निकोलस टोप्पो बअदन एन। हाँ, जोहार, जोहार लग्गी। हाँ, निकोलस भाई। हाँ, विषय की पैत नू सीधे बाके। तो इन्ना ता जो विषय रई नम्है नू बओन एन अक्कुन समय कम रई हिसाब ती कम बआ बेद्दन एन। तो अक्कुन पद्दा ती शहर बरनर और शहर ती पद्दा मल कानर और नम्है भाखा बओन मोधरा का लगनर। ई पत्त नू एंग्है बअना रई, जमर ही एने बाचकन, ढेर मेंजकन हूँ, जमर ही बअना रई कि कोहार मल बअनर, सन्नीर मल बअनर, पद्दा मल कानर, तो इन्नु एंग्है बअना रई कि सबसे पहले अपन एसानिम हूँ रअदत, छोटे नौकरी ननादत, कोहा ननादत, मा ननादत, इन्द्रिम काम ननादत, अपन अपन तंग्है तंग्है अड्डा नू, अपन जिया नू, तंग्है जिया नू, अपन नम्है भाखन बछाबआ गे नाम सोचओत। एसानिम कुँड़ुख़र रअनर, सन्नीर रअनर, कोहार रअनर, नाम बओत कि भैया एन कुँड़ुख़न हिकदन, नीन कुँड़ुख़ कत्था अख़दय, हले कुँड़ुख़ ती कछनखरआ। तब जाके नम्है भाखा बओ बछरओ। एसानिम हूँ, एंग्है बअना कि बजार नू मंजा, ऑफिस मंजा, एड़पा नू मंजा, एसानिम हूँ। एन मल्ला बअना कि कुँड़ुख़ कत्थन एकला अख़ा, एंग्है बअना रई कि कुँड़ुख़ कत्था अख़ा संगे संगे नाम कई ठू कत्था, कई ठू भाषन अख़ोत। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। निकोलस भाई, बहुत बहुत धन्यवाद। एंग्है तरती एन गोहरारदन, एंग्है तरती एन गोहरारदन, जम्मा कुँड़ुख़ारिन एन गोहरारदन कि इदन जमर अपन अपन जिया नू, अपन अपन तंग्है तंग्है जिया नू शुरू ननोर। एसानिम हूँ रअर की, विदेश नू रअर की, चाहे नम्है भारत देश नू रअर की, चाहे पद्दा डंडा नू रअर की, एसानिम हूँ रअर की, और एन्ने मल्ली कि कोहाँ मंजर केरा होले जमर ही जिया नू अन्ने मल्ला, जमर ही जिया नू रई कि नम्हा भाखा बछरना चाहिए। इते बग्गे एन अक्कुन अख़आ कोशिश नंजकन, जमा अड्डा कालर की, नलख ननर की, कि जमर चाहनर कि नम्हा भाखा बछरना चाहिए। अदके जमर ही जिया नू रई, जमर अख़ोर कि भैया नीन कुँड़ुख़ कत्था ले कुँड़ुख़ नू कछनखरआ। तो आर जरूर पहल ननोर, जरूर आर ने चिओर कोशिश ननोर ने मनो। तो इदिन निकोलस भाईस बआ लगदस, ईस हिकदस मध्य प्रदेश चैप्टर, कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी गही अध्यक्ष हिकदस मध्य प्रदेश चैप्टर ता। निकोलस भाई धन्यवाद, थोड़ा सा ब्रेक नना लगदन। अक्कु बेड़ा रंथु उराँवस गे, रंथु उराँवस गे। ठीक रई, हाँ। हाँ, रंथु उराँव। 1 मिनट नू मुंजके नीन, 1 मिनट नू मुंजके नीन। जय धरम। जय धरम, जय धरम। बहुत बढ़िया, होरमारिन जय धरम। जे भी बरचकर रअनर इन्ना ई जूम सेमिनार नू, अबड़ारिन एंग्है तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और जे भी जो एमा होरमारिन धन्यवाद। होरमार गे ओन्टे बओन साहेब, ये भाषा सिखरना गही अपना ओन्टा सोच मन्ना हिके। अपना दिल नू पैदा मन्ना हिके का एन कुँड़ुख़न हिकदन मने एंगा गे भाषा सिखरना हिके, एकअम बेकी। तो इदी के कारण बहुत बहुत 1 मिनट खाली समय रई एंगा गुसन, और इदी गे ई भाषा होआ कुर नम्है गुसन अक्कुन ई ओक्कर अदम एन एंगा टेबुल मने चेयरो तरा, और एन ई भाषा के कारण एम ओक्का हचकम अक्कुन डिसाइड नना लिक्कम। तो होरमर गे जिया कया नू ई सोच रहना चाही, मन्ना हिके का एन कुँड़ुख़न हिकदन मने अयंग मासे, मने मदर टंग जे, मने जे बअनर अदिन होरमारिन सिखरना हिके। और ई जूम माध्यम नू जे भी बआलदन का मनी जो व्यवस्था ननालदर बहुत बढ़िया हिके। तो एंग्है ओन्टे उरुंगा बाबूस, आसिन 1 मिनट समय नेआलदन, आस तनिक बहुत। धन्यवाद साहेब। जय धरम। जय धरम, जय धरम। निंग्है एन्देर नामे? तो, एंग्है नामे बुरुंगा खाखा हिके। अच्छा। तो एन ओन्टे डंडी पाड़ालदन। एका बेरी नम्है राजी नू राजा रजवाड़ी राजा अदिरी नम्है कुँड़ुख़ारिन, नम्है आलारिन, का लेखे कोहाँ कोहाँ आलर सताबआ लगियर। डंडी पाड़के, सीधे डंडी पाड़के, बेड़ा होला। हाँ, डंडी पाड़ा सीधा। अच्छा, ठीक रई। या साम कदय जोड़ी भोटांग कदय। या साम कदय जोड़ी भोटांग कदय। कमला जोड़ी या साम कदय। हीरोय कमला जोड़ी भोटांग कदय। खेल खेल खेलो किरगा किरन जोड़ी मला हूँ किरन। किरगा किरन जोड़ी मला हूँ। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, है ना, बहुत अच्छा डंडी पाड़के। ठीक रई साहेब, जय धरम। हाँ, जय धरम। धन्यवाद। हाँ, समय मलका चलते थोड़ा ब्रेक नंजकन। अक्कु एन चिअदन, ने रअनर, जोस ब्यूस टोप्पो, जोस ब्यूस टोप्पो, बहुत थोड़े समय होके और चाँड़े से बाके। अच्छा। हाँ, गोड़ लग्गी। गोड़ लग्गी। जोहार होरमारिन ना। हाँ। तो एन सिलीगुड़ी ती बअदन एन। एन हिकदन सैली चा बगान ता, लेकिन सिलीगुड़ी नू एन मुदा 10 बछर ती रअदन एन। तो इसन शहर नू रअदन अक्कुन इसन कादन एन। तो इसन हूँ एन्ने लग्गी कि नम्है कुँड़ुख़र, नम्है भाषा, भाखान प्रयोग मल नन्नर। तम्है इसन ज्यादातर एम्है सिलीगुड़ी नू एरदन सादरी कत्था गुट्ठिन अन्यन्नर और बंगला, नेपाली गुट्ठिन। तो कुँड़ुख़ भाखा नम्है इसन सिलीगुड़ी नू थोड़े के मा कत्था कमनर और इसन एम तो इसन डुअर्स नू रअदम, तो आगे ती एम्है कुँड़ुख़ कत्था नू प्योरनेस, शुद्धता मल्ला। तो बहुत कत्था गुट्ठिन एम निम्है कत्था गुट्ठिन बअदर होले थोड़े कम बुझरा गे असुविधा मनी एमा गे। एम थोड़ा अलग टाइप का एम कुँड़ुख़ कत्था कमदम। तो ए जे नम्है इन्ना ता जे टॉपिक रहचा, आ कारण ही एन बअदन कि नम्है इतरा ता आलर कुँड़ुख़ कत्था मा कत्था कमनर बग्गे। भैया, भैया, बहुत बहुत धन्यवाद। भैया, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, बहुत बहुत धन्यवाद। इसन जितना बरचकर कॉन्फ्रेंस नू ओर्मर गे धन्यवाद चिअदन, निम्है बेड़ा नू थोड़कर समय मल्ला, औंगे ना फिर अगले सप्ताह नाम भेंट ननोत, निम्है ओर्मर गे धन्यवाद बअदन, और संगे ओ लग्गी।